प्रिय भक्तों, शनिवार के दिन जो भी भक्त सूर्य पुत्र भगवान श्री शनिदेव जी महाराज का इस मंत्र का जाप करता है या सुनता है तो उसे बुरे समय भी अच्छे समय में बदल देते हैं। चाहे वह शनि की ढैया हो या साढ़े साती हो, सभी प्रभाव शनिदेव जी बहुत कम कर देते हैं, क्योंकि जिस व्यक्ति की कुंडली में शनि की डेढ़ी या साढ़े साती का प्रभाव चल रहा होता है, वह व्यक्ति चारों तरफ से समस्याओं से गिर जाता है और धन की कमी हो जाती है। अनावश्यक भागदौड़ बनी रहती है, कर्ज का बोझ बढ़ने लगता है, घर में कलह होने लगता है, ठंडा व्यवसाय चौपट होने लगता है, कोर्ट कचहरी के मामले प्रारंभ हो जाते हैं, मानसिक शारीरिक या आर्थिक रूप से परेशान होता है। तो मित्रों, हम जो ये मंत्र शनिदेव का लेकर आए हैं, इसे एक बार अवश्य सुने। मंत्र कुछ इस प्रकार है। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम। ओम नीलांजनम समावासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंडम संगतम तम नमामि शरणमम।
मम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम
ॐ नीलाञ्जनं समाभासं कविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ
समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमहम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं
कविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं संवतं तं नमामः शरणमः।
ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमं। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डं संवतं तं नमामि शरणमम।